जय जोहार भाई। मैं मोर जमीन में पंप पड़ा है सरकारी घर ऊपर, लेकिन मैं वीडियो में आ हूँ, धरना बैठो। मोके कोई समाज का आदमी है, कोई भी समाज का आदमी, हमारा आदिवासी भाई मुद्दा मने आए, ये मुखिया मन आए, मने मोके थोड़ा যোগাযোগ देवा। मैं तोहर से दस विनती करत हूँ। तो इन मने थोड़ा मोके आए के थोड़ा बीडीओ साहब के सामने तो इन में आए के मोके मोर बात कराई देवा, ताकि मोर बाल बच्चा लेकिन रोजगार हुई। ये मांगा तो मैं तोहर से, तो थोड़ा से मैं थोड़ा सहारा मांगा तो मोर। मैं एक तो आदिवासी एक हूँ, मैं नाटा बागान चाय, नाटा चाय बागान का आदिवासी एक हूँ। तो मोर ज़मीन में यहाँ कोड़ा है पंप हाउस, वहाँ कोई दूसरा बागान के आदमी काम देवल जा है। मैं बहुत दिन गिड़गिड़ा रहो, लेकिन मुझे थकते थकते आएंगे 10 महीना घुमा लाए। उसके बाद में मैं सोच लो नहीं हुई, तो छठवा 10 महीने के बाद फिर 6 महीने छोड़ दो। बाद में एखन मैं सोच लो कई जगह रास्ता देख लो कि कहाँ जाबू हल, वो रास्ता खुली एक एक जगह जाए के देख लो। तो मैंने सोशल में गेलो, मन करा ऐसे ऐसे कर तो अधिकार जरूर ले मिली। ठीक है, सेखाने मैं आके सोशल में जाएंगे, मैंने कह बता लो ऐसे ऐसे बात है दादा, भाई बहन, मने मोर ऐसे ऐसे समस्या है। तो मैंने मोके पता नहीं रास्ता और एखन आहो धरना बैठो। उन जे ज्ञान दिला हिसाब से मैं आलो वीडियो में और आए के मैं पूरा परिवार, पूरा पड़ोसी भाई बहन के लेके आ हूँ मैं और यहाँ मैं धरना बैठो। मोके कोई भी मुद्दा माने कोई भी पार्टी, कोई भी माने समाज कर आदमी यहाँ के मुखिया माने अगर माया लगी, मैं एक तो आदिवासी भाई को तो मोके सहारा करे, लेकिन तो नहीं मैं विनती करत हूँ, आवा करी मोके मदद देवा। मैं तो ये कह चाहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद।